बताऊंगा मस्त ना। मैं नहीं जानूं। हाँ, रुक ना, जाऊँ ना यार। हम नहा के मैं तो बैठन गाना गात हूँ। सुन ना, आज संगवारी हो, 3 दिन हो गए नाक बोहात हे। बोहात नहीं ना। तोर बोहात हे, मोर नहीं बोहाय। काम धाम तो रहे नहीं है, पड़ावा पड़ावा फोड़ा है, हाथ। ओकर से अच्छा मोर हाथ गोड़ दबाथे, कका दबाथे, अच्छा लगतिस। नहीं, नहीं, करा हाथ। हाँ, ले, ले। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। हाँ, हाँ, हाँ। अगर काका हो। हाँ। बोले के मुलासी नहीं आया। जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत करत हूँ हमर ब्लॉग चैनल अखिलेश भारती में। मैं अखिलेश देवांगन संगवारी हो। अभी मोर धर्म पत्नी भारती देवांगन संगवारी हो। आज जैसे कि कल ब्लॉग में देखो, छोटे से ब्लॉग रहिस संगवारी हो। कल दिलीप भाई मन आए रहिस हे, हमर जो परम मित्र है, मतलब बहुत दिन से हमर दोस्ती, वो शादी में नहीं आए रहिस, शादी में थोड़ा ओकर स्वास्थ्य ठीक नहीं रहिस हे, तो नहीं आए संगवारी हो। तो मोर बोले के पहले काय का बोल डरथे, देख ना इंट्रो में। संगवारी हो, 3 दिन हो गए नाक बोहात हे। बोहात नहीं ना। तोर बोहात हे, मोर नहीं बोहाय। 3 दिन हो गए बेचारी से, नाक बोहात नहीं तोर? नहीं मैं, तीर तीर गंदा हो गया संगवारी हो, नाक पोछे पोछे। एकदम गाँव को एकदम अभी तक के नाक नहीं निकले है मोर। तीर खा गया, सर्दी हो गई। तो सर्दी पकड़े मतलब नाक निकलना जरूरी है? ले, ले, इंट्रो बोलने ले, कहा तो, कभी कहा तो नहीं। हाँ, जय जय संगवारी, आप सबके स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। आशा करत हूँ किसी के लिए बोल ना बोल। मैं नहीं बोलूँ, हैं? एक बार बोलता हूँ, हैं? डबल नहीं बोलूँ। अरे बाप रे। अब थोड़ा तो भारी गिफ्ट में था दिलीप भाई तक। मोर पैर ला दबाओ। पैर दबात नहीं, हटा, समझो मैं खुश होई तो पैर ला दबाऊँ। मैं का कहा, फिर भारी फेमस हो गया, तो वहाँ दिलीप भाई तक गिफ्ट दे, फिर वहाँ हमारे कैलाश भाई है। कौन गे रहिस? ते गे रहिस, मैं गे रहिस? कहाँ? ओ, हाँ, दिल्ली। नहीं, गीस नहीं तो दोनों को ले लेना, तुरंत फोटो है भाई, वो देख लो, दे, दे। मोर फोटो तो मोर घर में आज पता चलिस ना, मोरो फोटो है। ए दे, दे, ए दे का लगा संगवारी हो दे फोटो ला। जा नहा का। कल संगवारी हो तो नहाए नहीं दिस काली, कोई मत बताओ। सुबह 7:30 बजे नहा के तो कौन है? सही में नहा देते काली? हैं? बताऊंगा मस्त ना। मैं नहीं जानूं। हाँ, रुक ना, जाऊँ ना यार। हम नहा के मैं तो बैठन गाना गाता हूँ। सुन ना, आ तो, आ तो। आ ना, आ ना। आ तो। मस्त लगा ना, वो संगवारी आने था। अब उनके पास टाइम नहीं है। गाँव का मस्त लगा ना, हैं? मैं जाना चाहती हूँ। दिल चुरा के लेगे मोरे भूरी टूरी रे, चिकनी चिकनी गाल तोरे गोरी गोरी रे, दिल चुरा के लेगे मोरे भूरी टूरी रे। संगवारी, तुमन कथो ना, मतलब थोड़ा ध्यान रखे कर, भारती के केयर करे कर के। मोर हाथ में मीठा, मीठा, वहाँ दे, वहाँ दे, एक मीठा, बना मीठा नीम के पत्ती। काली चीला कौन खवाइस बता, चीला कौन खवाइस? तो मैं भी बनाओ चीला ला। हैं? कैसे बनाओ उसका? वो ते नहा रहे, संगवारी, काली चीला बना खवाऊँ, अभी पोहा बना देता हूँ स्पेशल वाला, मीठा वाला, मीठा पोहा। नांदगांव मिलथे नहीं, माना मंदिर में, वैसा वाला पोहा। और तुमन कथो केयर नहीं करे के। सोच, ऐसन तो खुद इतना सुंदर पति मिले। मोला हंसी आथे, इसने बोले। का हंसी आथे यार? हैं? कितना देख, अभी पोहा एकदम एक नंबर पोहा बना समय देखत रहा। एकदम खसवाहा वाला बनाथे पोहा ला। ते मत खावे, तो बनी मा कैंसिल तो कर। अपन नहीं खाबो। वाह, इतना नहीं। बाद में रहोगे हो। संगवारी रेडी होके बन के पोहा आज फली नहीं डाले हूँ, बिना फलिया बनाए हूँ। संगवारी देखबे, कैसे लगे? बदला थे, बदला, बदला। ठीक लगे? एक एक कना का आते। मस्त लगे। देख, कतका तारीफ कर, यही बात तारीफ नहीं करे, अब एकर फ्रेंड मन पूरा तारीफ करत मोर। ते कर तारीफ? बोल ना, बक्का बंद हो गए। मैं काबर तारीफ करूं, ते मोर करे से तारीफ। यार, अब अल्ला बल्ला, अल्ली बदली। कांटा ना, कांटा में, कांटा हा 6 में रहिस, 6 में, 6 में। 5, 10, 15, 20, 25, 30, 30, 30, 45। 45 मिनट हो गए चलते 6। लड़कियन के बात वो खतम। 20 मिनट होत हे, 45 मिनट कहीं दे के में। 45 मिनट होत हे बात करे, लड़की मन के बात। अब ओकर पहले ओकर अगर फोन आइस, पता नहीं, वहाँ भी चलते चलते कच्चा कच्चा चलते छे। आधा रिचार्ज में खतम हो जाए। तेकर से रिचार्ज। कौन कर सकता? संगवारी हो, शाम के लगभग 5:30 के आसपास हो गए हे। गर्मी भयंकर हे एकदम ज़्यादा, मतलब गर्मी बहुत ज़्यादा लगत हे। का बाबू? साड़ी तक रन करथे यार। मैं साड़ी नहीं करत हूँ, शर्ट भला करत हूँ। काम धाम तो रहे नहीं है, पड़ावा पड़ावा फोड़ा थे हाथ। ओकर से अच्छा मोर हाथ गोड़ दबा देते, कका दबा देते, अच्छा लगतिस। हाँ, एल फोड़बे त मस्त लगथे। नहीं, नहीं, कना हाथ गोड़ दबाए। मोर खुद पिराथे, तेला दबा है, मैं दोपहर में बोले हूँ, दबा, दबा है। तो पत्नी थोड़ा दबा ही हाथ पे। पत्नी दबाथे। ले, मैं बिस्तर में सोए रहूँ, ठीक है, मतलब तबीयत खराब रही, तो सब चीज करे लगथे। का सब चीज करे लगथे? का करे लगथे? चाह ले ले, 5 मिनट बात कर ले। का सब चीज निकाल अपन कुछ। कैसे बोल रहा तेरा का? वहाँ रे। बिल्कुल लइका छत्ते, एकदम लइका बुद्धि। मारथे अपन के बत्ती ला। का साग बनाबे आज? हैं? करेला। करू वाले। अब ये सब मत करे भाई, थोड़ा बने रखबे। हमला नहीं आय यार बनाए, मम्मी बनाही। हम अब बड़ी बनाबो, हम करेला खाए नहीं। अच्छा। काबर रुके थवा है? जा घर जा, घर जा, घर। हाँ, ये मैं खेल दे, ले। चल घर जा भाई, तें नहीं जाए देख मैं। देख तो रहे, चल कटोरी चम्मच में खाबो कहा थे। चल, चल घर जाओ, चल। चल घर जा, घर जाएंगे, चल बुला तो पायल। बता भाई, हैं? हम खाओ से अभी, चल, चल। मंसूर देबो का? चल ना। पानी पी जाऊँ का? चलो। घर जाओ, घर जाओ नहीं जाए। हैं? घर नहीं जा? काबर नहीं जा? चल बुला तो पायल, चल। हैं? चल पायल बुला, पायल बुला, चल तोला। मैं सेवई खाऊं, कटोरी में खानो। मैं कटोरी खाऊं, कटोरी में खाऊं कथे सेवई ला। हम बता दे, कटोरी और चम्मच में खाऊं भैया, तब जाऊं, इसे बोल देना, बोल दे। अथे बनाए ला? हाँ, बोल। अथे बनाए ला? ऐ, इधर देख। एती देख रहा हो, एती देख, एती हो। अरे, वो जेला जैसन करबे, तैसन करही। संगवारी, 7:30 बज गए लगभग। झाड़ू पोछा ला काम चलत हे, झाड़ू लगाए वाला, सॉरी। मम्मी छीलत हे जरी, काली जरी आनू का? जरी तो हो यार। आज गर्मी करहा छे भयंकर। खट्टा बनेगा दाल, देखे दाल वाला में। दही दाल। संगवारी हो, आज बने हे करेला के भुंजिया, देख सकथो। तो लाइट मारत हे, कैमरा उतना कोई खास नहीं है, इस कारण थोड़ा सा लाइट, थोड़ा संगवारी हो, फ्लैश कम आत हे, देख सकथो। अभी थोड़ा सा लाइट कम हो तो ठीक लगत हे। और बने हे दाल के सब्जी। दाल के सब्जी। अरे सॉरी, दाल रस। दाल बने हे, माफ करो, वो जो पिए खाए में कभी कभी कम ज़्यादा। और बाकी ये कहा रे यार? सेवई। अच्छा, सेवई बना है, सेवई। सेवई का बना है? मम्मी पूजा करिस हे, उपास रहिस हे। और बाकी तो कुछ खास नहीं है। ते कैसे आ गए फिर? हाथ 8 बज गए, हाथ दे। चकचका गे लाइट। कैसे आ देत? रोटी संग खा। रोटी संग खाई। ठंडा है। ए, मोला दे तो रोटी दे, रोटी खाते नहीं देना। दे दे। देना। दे दे। वो देना। दे दे, हाँ, चल, दे दे। ई मत कर दे। देना। दे दे, दे। देना, रोटी देना। दे दे ना। हाथ धर ले, कटकटा धर ले, कटकटा धर ले। देना रे। हम अच्छा पोहा खाए और मैगी खाए बर आथस, वो अपन दारी बनी देथस। हेलो का? हेलो कौन है रे? हेलो। का ना, हेलो? ऊपर का रहा था? का नाम है तोर? पंडित जी। का नाम है तोर? भगवान अपनी हैं? जान पर खेलकर का नाम है तोर? हम सबकी जान बचाई। हाँ? तोर का नाम है? हाँ? मम्मी जाथे दुकान देखथे। का नाम है तोर? हैं? तो का नाम है तोर? भक्ति नाम है तोर। और तोर भाई के? हाँ? हैं? राजा भैया, मेरा राजा भैया कहाथे।